8 مارچ سموري دنيا ۾ عورتن جو انٽرنيشنل ڏينهن ڪري سيليبريٽ ڪيو ويندو آهي ۽ توهان کي هن وقت مون کي ڏسي ڪري ٿوري گهڻي حيرانگي ضرور ٿيندي هوندي. آئون هن وقت ويٺل آهيان پدر شاهي جي قبرستان ۾. اڄ جيئن ته 8 مارچ آهي، عورتن جو عالمي ڏهاڙو ڪري سيليبريٽ ڪيو ويندو آهي ۽ هن جڳهه تي هتي مارچ به اسٽارٽ ٿيڻ وڃي پئي ٿورڙي دير ۾. ۽ هي جيڪو قبرستان جو مقصد آهي، هتي انهن عورتن کي ڀيٽا پيش ڪئي وئي آهي اڄوڪي ڏينهن تي، جنهن کي مختلف ڪارڻن جي ڪري، جنهن ۾ آنر ڪلنگ به شامل آهي، وائلنس شامل آهي، گهريلو تشدد شامل آهي، انهن سببن جي ڪري بي دردي سان عورتن کي قتل ڪيو ويو. ڪنهن کي ماني گرم ڪنهن ڇو نه ڪئي وقت تي، ڪير ڪنهن ڪنهن سان، ڪنهن مائيء ڪنهن عورت ڪنهن سان محبت ڪري وڌي، يا ڪا پنهنجي ڪريئر پنهنجو چوز ڪرڻ وئي، پنهنجي مرضيء جي ڪري هو ڪجهه نه ڪجهه ڪرڻ وئي ته هن کي ان نتيجي ۾ به ماريو ويو ۽ بي دردي سان قتل ڪيو ويو. سو اڄوڪو مقصد عورت مارچ جو، جيڪي هي آرگنائيز ڪئي ويندي آهي، ان تي هر سال هي ته آرگنائيز ته ٿيندي آهي، مارچ به ٿيندي آهي ۽ هزارين عورتون انهن عورتن جي لاء احتجاج ڪنديون آهن، آواز بلند ڪنديون آهن. اس طرح سي آبزرو ڪرتي هين اور يه جو هر سال طنز، تنقيد، طعني ملتي هين، ان ڪا ڪيا جواب هونا چاهيي؟ ديکهي هم لوگ تو اسي طرح سي سيليبريٽ ڪرتي هين، جمع هوتي هين، اڪٺا هوتي هين، احتجاج ڀي ڪرتي هين، سيليبريٽ ڀي ڪرتي هين، خوش ڀي هوتي هين، افسوس ڀي ڪرتي هين حالات ڪي پر، we dance, we must dance, dance K بغير تو زندگي نهين هي اور ڊانس همارا ريزسٽنس ڀي هي. ها پھر دوسرا جو حصه ٿا آپ ڪي سوال ڪا ڪي طنز، طعني، تنقيد. طنز، طعني، تنقيد يه تو هوتي هي اور هوگي. مين سمجهتي هون جبي ڀي ڪوئي ڀي ايڪ نئي چيز سماج مين انٽروڊيوس هوتي هي جو پراني سسٽمز ڪو بريڪ اپ ڪرني ڪي ليي آ رهي هوتي هي تو طنز، طعني، تنقيد هوگا ڪيونڪه ڪجهه لوگون ڪي ويسٽيڊ انٽريسٽس هوتي هين اينڊ those vested interest وو ڇوڙنا نهين چاهتي هين. مثال ڪي طور پي يه ڪوشش ڪي هم اپني عورتون ڪو ڪنٽرول مين رکين، وو خود ڪوئي ڊسيشن ميڪنگ نا ڪر پائين، تو يه سب چيزين هم لوگ توڙ رهي هين نا. هم لوگ تو ڪهه رهي هين ڪي هم مين اپني زندگي ڪي باگ ڊور اپني هاٿون مين رکنا چاهتي هون، ميرا جسم ڪوئي نهين هاٿ لگائي گا جب تڪ ميري مرضي نهين هوگي نا. اس طرح ڪي هماري آپ ابھي ڀي اس سلوگن پي قائم هين، ميرا جسم اور ميري مرضي پر؟ ايبسولوٽلي، يه تو ايڪ بيسڪ سلوگن هي. This is about. And what would you like to say to those who are against of this slogan? Those who are against this slogan are against women's dignity. They don't respect women because can they believe, allow anyone to touch their mother or their sister? تو جو دوسري عورت هي وو ڀي ڪسي ڪي ماں بهن هي، but I don't want to use the argument of mother and sister, I want to say human dignity ڪي هم صرف بائيولوجيڪل رولز نهين هي هماري، we are human beings. آخري سوال، جو عورتين گاؤن مين بيٺي هوئي هين اور عورت مارچ ان ڪو ڪس طرح سي هيلپ ڪر رهي هي؟ ديکهي ابهي سنڌياني تحريڪ ڪي عورتين آئي هوئي هين هماري پاس اور ايگريڪلچرل ورڪرز آئي هوئي هين هماري پاس، دلت عورتين آتي هين هماري پاس، we are part of them. هم خود جاتي هين، هم سنڌ ڪي ڇوٽي ڇوٽي شهر، آپ ڪو تو آپ جانتي ڀي نهين هونگي ايسي ايسي نام، ايسي ايسي گاؤن مين مين خود گئي هون اپني ناٽڪ لي ڪر ڪي، جهان پي مين ني عورتون ڪي حقوق ڪي، عورتون ڪي پڙهائي ڪي ليي، عورتون ڪي صحت ڪي ليي ناٽڪ پيش ڪيي هين اور ان ڪي باري مين باتين ڪي هين اور ايڪ ڊائلاگ وهان پي ڀي شروع ڪيا گيا هي. تو هم تو we are Sindhis, we relate, we live in this area and مين ني ذاتي طور پي تو سنڌ مين اتنا ڪام ڪيا، اگر آپ ني ديکا هو my whole cultural artistic work is about Sindh, you know, and the beauty of the Sindhi culture, Sufi culture, humanism, and that is what to me is Sindhi culture, tolerance, love, humanism. Thank you very much madam. السلام علیکم، happy women's day to you. سو آپ کا بینر ڪيا ڪهتا هي اور ڪيا آپ هر سال مارچ ڪرتي هين and what is the reason do you why do you march? Why do we do anything that's important, why do we you know, so يه سوال ڪه why do you march ڪهتي هين ڪه ايڪ مارچ سي اڪٺي هوني سي ڪيا فرق هوتا هي، مين تو يه ڪهتي هون ڪه 50 سال سي اليڪشن هو رهي هين ڪوئي فرق تو پڙا نهين تو اليڪشن ڪيون هوتي هين ڦر، تو يه ڪهنا ڪه ايڪ ڇوٽي سي. औरतों की गैदरिंग को इतना उसको इशू बनाया जाता है। तो I march because it's just a symbol of solidarity। मुझे पता है रातों रात कोई चेंज होना नहीं है और मेरा जो पोस्ट कार्ड है उसका डेंजरस विमेन, हमारे माशरे में इनमें से कोई एक ऐसी औरत नहीं जिसमें कोई केस हो, जिसने कोई कानून तोड़ा हो, जिसने कोई किसी को कत्ल किया और चोट पहुंचाई हो। फिर भी ये सोसाइटी के लिए इतनी खतरनाक क्यों है? क्योंकि ये जो अपने हक के लिए लड़ती हैं, जिनको अपने राइट्स का पता है, जो दूसरों के राइट्स के लिए लड़ती हैं, वो हमारी सोसाइटी में डेंजरस विमेन कहलाई जाती हैं, क्योंकि वो उनको माशरे को, पेट्रियार्की से उनसे डर होता है। कुछ पोस्ट कार्ड्स पे तंज तनकीद क्यों होती है और उन्हें कंट्रोवर्शियल क्यों बनाया जाता है? जो बनाने वाले बनाए जाते हैं। मेरा जिस्म मेरी मर्जी, अपना खाना खुद गर्म करो। अब अपने जिस्म पे अपनी मर्जी होगी, किसी और की तो नहीं होगी ना। तो इसमें मुझे समझ नहीं आती कि इशू क्या है। मेरे लिहाज से तो कोई इशू नहीं है, बनाया जाता है कंट्रोवर्सी क्रिएट करने के लिए। Thank you, thank you। दोनों को इंटरनेशनल वुमेन्स डे बहुत मुबारक हो। जाहिर है आप इस तकरीब में मौजूद हैं तो you must be marching for women। तो मुझे ये बताइए कि why do you march? I march because every woman that I know has suffered because of patriarchy at some point in their lives and they're still suffering, and I march for those women because I don't want to see my female friends and my female colleagues and every single woman who is exists, I don't want to see them suffer. Right. क्या आपको लगता है कि इस तरह से मार्च करके it is somehow helping the women who are from marginalized communities? It is definitely helping because it's instead of not marching, अगर ये march नहीं हो रहा होता तो that would be worse for the marginalized communities, because then no one would be talking about them. Right now, because of this march, at least there's someone who is talking about this, and अगर इस march से हम कोई 50 लोगों की भी mentality change कर सकते हैं या अगर हम कोई 10 लोगों को भी एहसास दिला सकते हैं that people are suffering, women are suffering, marginalized communities are suffering, children are suffering, so that is something that's significant that counts. और ये भी है कि ये वाला जो निज़ाम है, ये सबसे पहला बाइनरी जो सेट किया गया था, वो पेट्रियार्की की तरफ से था कि ज़िंदगी, लाइक दुनिया की हिस्ट्री में आप सबसे पहला तो आप भी समझते हैं कि पैट्रियार्की एग्जिस्ट करती है? एग्जिस्ट करती है, बिल्कुल करती है। पेट्रियार्की सबसे पहला, I guess, system है जो human as social being develop किया है और सबसे पहला डिस्क्रिमिनेटरी सिस्टम है, जिसमें उन्होंने सबसे पहले ही औरत और मर्द को by the basis of sex change कर दिया। और मुझे लगता है कि मार्चेज वगैरह सच में इम्पोर्टेंट है, क्योंकि ये एक बात शुरू करती है और बात शुरू करने से ये फ़र्क आता है कि आपके पास एक पूरी मूवमेंट क्रिएट होती है। स्टेप बाय स्टेप होता है, क्योंकि आप सिस्टम को इंडिविजुअली इतना चैलेंज नहीं कर पाए इतना आप कलेक्टिवली कर पाते। सही। दुनिया भर में जो भी नाइंसाफ़ियाँ हो रही है, उसमें आप यही देखते हैं कि जो नाइंसाफ़ी कर रहे हैं वो ताकत में होते हैं, पोजिशन ऑफ पावर पे होते हैं, उन्होंने पूरा सिस्टम बनाया हुआ होता है उसके लिए और सिस्टम के थ्रू ऑप्रेस कर रहे होते हैं। सही। और डिफरेंट स्लोगन्स के बारे में आपका क्या ख्याल है? उनको कंट्रोवर्शियल बना दिया जाता है, उन पे क्रिटिसिज्म अलग से हो रहा होता है, so what is all this about? नहीं, देखें, अब जाहिर सी बात है, अगर कोई एक सिस्टम ऑफ ऑप्रेशन चल रहा है, वो तो जाहिर सी बात है अपने आप को विक्टिम बनाएगा। अब इसराइल को हम देखते हैं, वो भी तो अपने आप को विक्टिम ही बनाता है। तो ये मर्द हजरात यही करते हैं। सही। आप इसमें ऐड करना चाहेंगे स्लोगन्स के हवाले से कुछ? स्लोगन्स के हवाले से तो नहीं, लेकिन अगर पेट्रियार्की एग्जिस्ट नहीं करती तो 12-year-old girls wouldn't be getting married without their consent, ठीक है? Women would not be getting beaten up in their marriages, they would not be getting raped in their marriages, women would not be getting less pay than men if patriarchy didn't exist. So the argument that doesn't exist or it doesn't, ये तो है ही नहीं। Patriarchy for sure Thank you. exists and we are all suffering because of it, men and women. Thank you guys, you spoke really well, thank you। जी, त असां सां गॾोगॾु तव्हांखे ॾेखारियूं पिया प्ले कार्ड्स ऐं स्लोगन्स, जिते वॾो तबसिरो थींदो आहे, तंज़ थींदो आहे, तनक़ीद थींदी आहे। So what is your play card say about today? I have a back story with it. I made a video on the song बेशरम रंग और उस पर जो है मुझे बहुत सोशल मीडिया बैकलैश मिला था। बहुत ज़्यादा वो जो है वो वीडियो वायरल हुई थी सोशल मीडिया के ऊपर। तो उसमें तो ऐसी कोई बेशर्मी थी भी नहीं। तो आज मैंने ये प्ले कार्ड इसलिए उठाया कि मैं बताना चाहता हूँ कि बेशरम रंग अभी देखा नहीं है दुनिया वालों ने, भी देखना बाकी है। तो बेशरम रंग से क्या मुराद है? बेशरम रंग से मुराद है अपनी वल्नरेबिलिटी शो करना, अपने ट्रू इमोशंस शो करना और अपनी बॉडी को अपने तरीके से एक्सप्रेस करना। और इस पे तो बड़ी बड़ी तंज होती है इस पे बड़ा कि जो है ये क्या बेशरम लफ्ज़ इस्तेमाल कर रहे हैं जो, तो ये इतना क्यों बैकलैश आता है? चीज़ें हमारे अगेंस्ट यूज़ होती है, हम उसे ही अपने फेवर में यूज़ औरतूं पंहिंजे हक़नि खे वठी करे ॻाल्हाइनि थियूं, तंज़ तानो त पंहिंजी जॻह ते, पर कुझु रिपोर्ट्स आहिनि जेके। Human Commission Rights of Pakistan جي هڪ رپورٽ آهي 2020 جي، اها اسان کي ٻڌائي پئي ته 2020 ۾ 2000 کان وڌيڪ عورتن تي تشدد ٿيو، جڏهن ته 244 آنر ڪلنگ جا واقعا پيش آيا عورتن سان ۽ 45 ايسڊ اٽيڪس جا واقعا پيش آيا، ۽ اهي سڀ نمبرز اها نشاندهي ڪن ٿا ته ڪيئن مختلف وقتن تي هڪ مظلوم عورت تشدد جو نشانو بڻجندي رهي ٿي. ۽ پوء جڏهن روڊن رستن تي اسان کي هي عورتون نظر اچن ٿيون آواز بلند ڪندي، حقن جي ڳالهه ڪندي، ته پوء هي هنن تي طنز ۽ طعنو به جام ٿئي پيو. جي مون سان گڏ ناميارو سينيئر صحافي ۽ اينڪر پرسن موجود آهي، انهن سان به ڳالهه ڪيون ٿا. فياض نائچ صاحب، توهان هنن کي روزانه اسان جي پروگرامز ۾ ته ڏسندا ئي آهيو، پر اڄ هي به عورت مارچ جي موقعي تي، انٽرنيشنل ويمنز ڊي جي موقعي تي موجود آهن ۽ هتي ٿوري دير ۾ عورت مارچ شروع ٿيڻ وارو آهي. سو فياض صاحب، السلام عليڪم، ۽ توهان هتي ڀلا ڪيئن؟ يقيني طور تي هي جيڪا تحريڪ آ عورتن جي حوالي سان، اها صرف عورتن کي اڪيلي سر نه وڙهڻي آ، بلڪه سماج جو هر اهو ماڻهو جيڪو سمجهي ٿو ته پاڪستان ڇا پوري دنيا جي اندر جيڪا اسان جي آبادي جو اڌ کان وڌيڪ حصو آ عورت، جيڪا صدين کان وٺي جنهن کي محڪوم ۽ مظلوم جو ٽائيٽل ڏئي ان کي نظرانداز ڪيو ويو آ، انهي تحريڪ ۾ هر باشعور ماڻهو کي پنهنجو ڪردار ادا ڪرڻو پوندو. اهو بحيثيت هڪڙي پيء جي، بحيثيت هڪڙي ڀاء جي، بحيثيت هڪڙي هسبنڊ جي، ان کي اهو پنهنجو ڪردار ادا ڪرڻو پوندو. ۽ جيستائين اها سماج جي جيڪا تحريڪ آ ان ۾ سماج جو هر اهو باشعور ماڻهو حصو نه وٺندو، تيستائين ان تحريڪ کي اڳتي نه وڌائي سگهبو. تنهن ڪري مان سمجهان ٿو ته هي تحريڪ اڪيلي صرف عورتن جي تحريڪ نه آهي، بلڪه هن سماج کي خوبصورت ۽ پنهنجو خوشحال، پنهنجي آئندي کي خوشحال بنائڻ لاء هر ماڻهو کي پنهنجو ڪردار ادا ڪرڻو پوندو. جي اسلام عليڪم ادا، اوهان عورت مارچ ۾ ڇا ڪيو پيا ۽ عورت مارچ کي باقاعده طور تي سپورٽ ڪيو پيا، ڪهڙن مردن ۾ اوهان جو ڀلا شمار ٿئي پيو؟ Thank you so much. مان 5 سال کان وٺي عورت مارچ کي جوائن ڪري رهيو آهيان ۽ هميشه کان مان اها شيء سکي آهي ۽ هميشه سکان ٿو ته عورت هينئر اسان جي معاشري جو اهم جز آهي. تمام تعليمي ادارا ٿي ويا، باقي ملڪ جا جيڪي به وڏا وڏا ادارا آهن، انهن ۾ عورت هينئر پنهنجو رول پلي ڪري رهي آهي. ته منهنجي خيال سان هي اهو ٽائيم اچي چڪو آهي جنهن ۾ مان سمجهان ٿو ته معاشري جو هڪڙو مرد اهو سمجهي وڃي ته معاشري جي ترقي، معاشري جي سگهه جيڪو آهي عورت جي حق ۾ آهي ۽ عورت جيڪڏهن گڏ آهي ته معاشرو اڳتي وڌي ٿو، جي ناهي اها سوچ اسان کي تبديل ڪرڻي پوندي ته عورت جيڪڏهن ڪنهن شيء ۾ اڳتي ٿي اچي ته اها شيء اسان مردن کي ٽرگر ڪري. هاڻي اها شيء چينج ٿي چڪي آهي، اسان سمجهون ته عورت مرد سان گڏ ۽ مرد کان بغير به هر شيء ۾ اڳتي رهي. توهان پنهنجي فيملي سان گڏ آيا آهيو؟ جي منهنجي فيملي هتي آيل آهي، منهنجي ڀيڻ هتي آيل آهي، منهنجي مدر هتي آيل آهي. السلام عليڪم ادا، ڪيئن آهيو؟ ۽ هتي ظاهر آهي عورت مارچ ٿئي پيو ۽ توهان ان کي يقينن سپورٽ ڪيو پيا، ڇا خيال آهي اوور آل انٽرنيشنل ويمنز ڊي جي باري ۾ ۽ هي جيڪو طنز تنقيد طعنا وغيره ملن پيا؟ اصل ۾ هي جيڪي هتي احتجاج ٿي رهيو آهي، عورت مارچ ٿي رهي آهي، هي ان ظلم ڏاڍ ۽ جبر خلاف احتجاج آهي جيڪو پدر شاهه ناهي سماج اندر هر وقت هر گهڙي هر پل جيڪو آهي عورت مٿان ٿئي ٿو پيو. اسان جي شرڪت جو مطلب اهو آهي ته هي صرف نه صرف پنهنجي آزادي لاء پر هن پوري سماج جي آزادي لاء آهن. صرف هي جهيڙو صرف مرد سان ناهي، هي ان پردرشاڻي سماج سان، ان مائنڊ سيٽ سان جن جي خلاف نڪتل آهن. اهو پنهنجو ڪم به آهي ته ان ٻوساٽيل سماج مان آجي ٿيڻ لاء هنن سان گڏ بيهون، اظهار يڪجهتي ڪيون. پوء پدر شاهي جي باري ۾ توهان هتي صرف مائيڪ تي بيهي ڪري ڳالهايو ٿا يا توهان پنهنجي گهر جي عورتن کي به باقاعده طور تي سپورٽ؟ انڊرسٽوڊ آ جيڪو ماڻهو. ڇو ته اهو به وڏو چيو ويندو آهي ته توهان ٻاهر ڳالهائيندا آهيو پر پنهنجي گهر جي عورتن کي سپورٽ نه ڪندا آهيو. ائين به هوندو چيو ويندو آهي پر جيڪڏهن اسين سمجهون ٿا هن شيء کي غلط سمجهندڙ هتي ايندا ئي ڪونه. اسين هن ڪاز سان گڏ آهيون، اهو اسان جو منهنجو ڪاز آ، منهنجي گهر جو به ڪاز آهي نه. سڀاڻي جيڪڏهن هي جيڪي واقعا ريپ جا ٿين ٿا پيا، هراسمينٽ جا ٿين ٿا ته منهنجي گهر جا سان به اهو مسئلو ٿي سگهي ٿو نه، ته ان ڪري هتي بيٺا آهيون ته اهو منهنجي لاء گهٽ ۾ گهٽ اهو ناهي، منهنجي لاء گهٽ ۾ گهٽ اهو ناهي. سب سي پهلي تو هيپي وومينز ڊي ٽو يو اور اس ڪي ساٿ ساٿ مجهي يي بتائيي گا ڪي آپ ڪا جو پوسٽ ڪارڊ هي what does it سي اور يي ڪيا ڪهتا هي اور آپ ڪيا هر سال مارچ ڪرتي هين اينڊ وائي do you March. ميري پليڪ ڪارڊ پي لکا هوا هي ڪي مجهي اپني فحاشي پر فخر هي. جو بھی عورت مارچ کی اٽینڈی ہوتی ہے تو ان کو فحاش سمجھا جاتا ہے، بدکار سمجھا جاتا ہے، کیوں؟ کیونکہ وہ اپنے حق کی بات کرتے ہیں۔ تو اگر میں اگر اپنی حق کی بات کر رہی ہوں اور اگر مجھے فحاش سمجھا جا رہا ہے تو اسی فحاشی پر مجھے فخر ہے۔ یہ میرا پلیک کارڈ کا مطلب ہے۔ اور آپ کو نہیں لگتا کہ آپ کا پلے کارڈ جب جائے گا تو اس کو اور مزید یہ لوگ کانٹروورشل بنائیں گے اور اس پہ طنز تنقید بھی کریں گے؟ دیکھیں، جو کانٹروورشل بنا رہے ہیں تو وہی لوگ ہیں جو حقوق بھی نہیں دیتے ہیں۔ तो देखना चाहिए कि क्रिटिसिज्म कहाँ से आ रहा है। नाज़रीन, जॾहिं असीं ट्रांसजेंडर्स जो इंटरव्यू हिते बि असीं कोशिशि कयूं पिया त कयूं ऐं पर उन्हनि मां काफ़ी असांखे इहो ॿुधाइनि था त उन्हनि खे हू इंटरव्यू नथा ॾियणु चाहिनि, छो त उन्हनि खे सीरियस थ्रेट्स आहिनि। त इहा बि ख़ैर असांखे उन्हनि जी प्राइवेसी जो ख़्यालु आहे एंड we respect that. ऐं हिन वक़्तु बि असां सां गॾु मौजूदु आहिनि ऐं उन्हनि सां कुझु ॻाल्हि कंदासीं त हू अॼोके ॾिहाड़े खे कीअं ऑब्ज़र्व कनि थियूं। सो आज के दिन को आप कैसे देखिए? और हमने कुछ ट्रांस वुमेन का यहाँ पे इंटरव्यू करने की कोशिश की तो उन्होंने बताया कि उनको वो इंटरव्यू नहीं देंगी, उनको सीरियस थ्रेट अलर्ट्स हैं। इसके बारे में आपका क्या कहना है कि वाकई में इस तरह से है? नहीं, ऐसा कोई इशू नहीं। मेरा नाम आरजू जान है, मैं क्रिश्चियन कम्युनिटी से हूँ। और देखिए, औरत मार्च को इतना कोई बुरा जिसको लोगों ने इतना बना दिया है, कोई इतना बुरा नहीं है। औरत मार्च में ये कि हमें अपने राइट्स भी मांग सकते हैं। उसमें हर तरह के लोग, हर रंग के लोग, हर मज़हब के लोग आए हुए हैं कि जैसे क्रिश्चियन, हिंदू, मुसलमान, सब लोग आए हुए हैं। तो हम सबको एक तरह एक एक अकीदा मिलना चाहिए, क्योंकि सब आसमान से तो कोई भी नहीं उतर के आया, हर कोई माँ के पेट से पैदा हुआ है। तो हम सबको एक तरह रहना चाहिए। और अगर हम औरत मार्च करने के हर साल जो करते हैं, लोगों ने औरत मार्च के बदनाम कर दिया कि मेरा जिस्म मेरी मर्ज़ी। वो ये बात नहीं है, मेरा जिस्म मेरी मर्ज़ी। इसमें ये होता है कि मेरी मर्ज़ी कि मैं अपनी मर्ज़ी से जैसा मर्ज़ी सूट पहनूँ या अपनी मर्ज़ी की तालीम हासिल करूँ या अपनी मर्ज़ी से मैं अपने दोस्त, अच्छी सहेलियाँ भी हो सकती हैं। ज़रूरी इंसान बॉयफ्रेंड बनाता है? हमारी अपनी भी मर्ज़ी होनी चाहिए। तो इसको भी लोगों ने बदनाम किया है कि मेरा जिस्म मेरी मर्ज़ी। मैं नहीं चाहती कि ऐसा होना चाहिए, बल्कि आप हम यहाँ पर आएँ, हमें अपने राइट्स के लिए आएँ, हम अपने राइट्स मांगते हैं। जैसे बिल पास होता है कि हमारे शनाख्ती कार्ड के मसले आ जाते हैं, बहुत सारे मसले आते हैं। तो मैं चाहती हूँ कि हम अपने राइट्स और अपने हकूक़ के लिए औरत मार्च को अटेंड करने के लिए आएँ। नाज़रीन, मूंसां गॾु हिन वक़्तु मौजूदु आहे ट्रांस एक्टिविस्ट, औरत मार्च ऑर्गेनाइज़र। तमामु ख़ैर हिननि जी तारुफ़ जी त का ज़रूरत कोन आहे। सभु शहज़ादी राय खे हाणे सुञाणनि पिया। तमामु घणो एक्टिव असांखे नज़र ईंदियूं आहिनि। जॾहिं बि औरतुनि जे हक़ूक़ जी ॻाल्हि ईंदी आहे या ट्रांसजेंडर्स जे हक़नि जी, त शहज़ादी राय असांखे अॻु भरी नज़र ईंदी आहे। सो शहज़ादी, first of all, a very happy Women's Day to you ऐं thank you. सो कीअं ॾिसो पिया वुमेंस डे खे? जनरली तव्हां कीअं ऑब्ज़र्व कयो पिया ऐं मर्द औरत जी बराबरी ते हिन वक़्तु ताईं डिबेट जारी आहे? बिल्कुलु, इहा हिकिड़ी सदियुनि जी डिबेट आहे ऐं असां चाहियूं था त इहा डिबेट ई ख़तमु थिए ऐं हिकिड़ी बराबरी जो मौक़ो अची वञे। रुगो मर्द औरत ई न, बल्कि बाक़ी जिन्सूं बि मौजूदु आहिनि दुनिया में ऐं असांखे सभिनि खे एक्नॉलेज करणु घुरिजे। ऐं मां सम्झां थी इन ॾींहं जे हवाले सां, as a transgender community activist representative, असांजो हिकिड़ो ई मुतालबो आहे, इज़त तव्हांखे ॾियणी पवंदी। तव्हां असां सां नज़रियाती इख़्तिलाफ़ रखी सघो था, तव्हांजा ओपिनियन असां खां डिफरेंट थी सघनि था, तव्हांजी सोच असां खां डिफरेंट थी सघे थी, लेकिन इन्हनि सभिनि जे बावजूद बि तव्हांखे अगरि हिन सिंध धरती में, हिन अमन जी धरती में रहणो आहे, त हिन अमन जी धरती में तव्हांखे असांखे इज़त ॾियणी पवंदी। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते औरत मार्च जे लाइ इहे सवाल उथारिया वेंदा आहिनि, बल्कि असीं इहो बि ॾिठो आहे त मार्चस ते हमला थियनि पिया। सो हिन वक़्तु असीं पुछा करण जी कोशिशि कंदासीं। मूंसां कुझु पुलिस ऑफिसर्स मौजूदु आहिनि, जिन में DSP सदर शामिलु आहिनि ऐं SHO Atlari. उन्हनि खां पुछणु चाहींदासीं त अॼोके इंटरनेशनल वुमेंस डे जे मौक़े ते सिक्योरिटी जा कहिड़ा हुननि इंतज़ाम कया आहिनि ऐं हू केतिरो मुतमइन नज़र अचनि था या आवाम मां बि हुननि खे छा रिस्पॉन्स मिलियो अॼोके ॾिहाड़े ते। अस्सलाम वालेकुम सर, कैसे हैं आप? वालेकुम अस्सलाम, अल्लाह का शुक्र है, सब खैर खैरियत से। तो सर, आज के मौके पे आप क्या कहना चाहेंगे सिक्योरिटी के इंतजाम के हवाले से? मुख्तलिफ वक्तों पे हमने ये भी देखा है कि औरत मार्च पे उनको थ्रेट्स जारी किए जाते हैं, हमले किए जाते हैं, तो इस बार आपकी क्या तैयारियां हैं? इसमें इंशाल्लाह अल्हम्दुलिल्लाह हमने बड़ी इसमें डीआईजी साहब हमारे हैं, डीआईजी साउथ असद साहब, उनकी एक सिक्योरिटी आर्डर निकला है। उसमें सारे अफसरान की ड्यूटियाँ लगाई हुई हैं, जिसमें डीएसपीज़ हैं, एसपीज़ हैं, एसएचओज़ हैं, नफरी है, सबॉर्डिनेट हैं, मोबाइल्स हैं। चारों अतराफ़ में, सराउंडिंग एरिया में फिर राल के मोबाइलें हमने लगाई हुई हैं। तो अफसरान बवक्त वक्त आते हैं और आके चेक भी करते हैं। मैं खुद भी चेक कर रहा हूँ, अभी भी मैं विज़िट पे ही था, तो ताकि ये जो अननोन जो लोग यहाँ पे बैठे हैं, ताकि उनको यहाँ से मूव कराया जाए। ये औरत मार्च है। औरत हमारी माँ भी है, औरत हमारी बहन भी है, औरत हमारी बेटी भी है, तो हम भी इसमें शामिल हैं। तो अल्हम्दुलिल्लाह ऐसी कोई बात नहीं। सिक्योरिटी के हवाले से हमने फुल प्रूफ सिक्योरिटी इंतजाम किए हुए हैं। हमारे एसएसपी साउथ हैं साजिद सदोजई साहब, उनकी अहम इंस्ट्रक्शन है कि इस पर फुल प्रूफ सिक्योरिटी दी जाए, ताकि इनको कोई भी मसला मसाइल पैदा ना हो। और आज आपने खुद के घर की खवातीन को वुमेंस डे पे मुबारकबाद दी, उनको विश किया आपने? जी अल्हम्दुलिल्लाह, मैंने अपनी माँ को दिया कि आज वुमेन डे है और मैं अपनी माँ को दे के आया, अपनी वाइफ को देकर आया हूँ, अपनी बेटी को देकर आया हूँ। तो उसको बोला है कि आज वुमेन डे है भाई, आज आपका दिन है, इंशाल्लाह आज सरपरस्ती करो, जो मर्जी करना करो, खाओ पियो ऐश करो। बहुत अच्छी बात है। सर, तव्हां सां बि ॻाल्हाइण जी कोशिशि कंदासीं सिक्योरिटी जे हवाले सां, ऐं गॾो गॾु थोरी लाइटर गुफ़्तगू बि, त तव्हां बि पंहिंजे घर जी औरतुनि खे मुबारकबाद ॾिनी ऐं अॼु हुननि जो हुकुम ई तव्हां मञियो पिया, ऐं छा तयारियूं हलनि पयूं वुमेंस डे खे वठी करे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सिंधी समाज में ऐं सिंध धरतीअ में असांजो हज़रत साईं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह असांजे औरत सूरमी खे एॾो उनखे मथों उत्साह ॾिनो आहे, एॾो उनखे सराहियो आहे ऐं हर किरदार में, उहो ससई जो किरदारु हुजे, उहो मारवी जो किरदारु हुजे, मुंहिंजे लतीफ़ सरकार उनखे अहिड़े भेंट में उनखे ॻायो आहे। ऐं जेतिरी सिंधी समाज में, छो त असांजो शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जो रिसालो असां उनखे एज़ लाइक क़ुरान शरीफ़ जे तरतीब सम्झंदा आहियूं ऐं असांखे ख़बर आहे समाज खे, सिंधी खे, त औरत केतिरी उहा आहे। जंहिं सिंधी भिटाई खे ॼाणियो, उन औरत खे ॼाणियो ऐं जेको भिटाई जो सही पोइ लॻा, त उहो औरत जो वॾो एतिराम कंदो। ऐं तव्हांखे मां अर्ज़ु कयां त असां वटि सिंध में काफ़ी अहिड़ियूं किरदारूं आहिनि औरत जूं, ऐं जेके सियासत में ऐं अदब में ऐं बहादुरीअ में ऐं हिकिड़ा मिसाल आहिनि। इहे असांजी समाज में वॾो हिकिड़ो सिंधी निज़ाम में ओतिरो आहे। बाक़ी ॻाल्हि रही त सिक्योरिटी जी, असां हर मुमकिन कोशिशि कई आहे। DI साहिब जो प्रोग्राम लॻल आहे DSP साहिब जे कमांड में ऐं SSP साहिब बार बार हुन पुछियो आहे ऐं हू त असां बिल्कुलु सिक्योरिटी कयो आहे। ऐं औरत जेके न अचे त उहो पैगम्बर ई पैदा न थिए ऐं दीन जे हवाले सां बि हज़रत पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे में उन में बि इहो ई आहे त औरत सभ खां मथे आहे ऐं हुनजे दीन में बहरहाल हाणे जेकॾहिं असां पाण हुनखे जहालत में बिगाड़ कयूं त उहो असांजो कसूरु आहे, असांजे इस्लाम जो न आहे। इस्लाम हमेशह औरत खे सुपीरियर कयो आहे, मथे कयो आहे। तंज़ ताननि बावजूद बि हिननि हवाॼाइनि जो ख़्यालु आहे त ही पंहिंजी जिदोजहद खे ज़ुल्म जे ख़िलाफ़ जारी रखंदियूं ऐं जेके बि औरतुनि ते तशद्दुद थिए थो, ज़ुल्म थिए थो, ही कमिटेड आहिनि त ही पंहिंजो मार्च ईअं ई कंदियूं रहंदियूं ऐं हिननि खे कंहिंखां बि ख़ौफ़ न आहे। ऐं वधीक हिननि जो ख़्यालु आहे त औरत ई मुआशरे में मस्बत तब्दीली आणे सघे थी। इजाज़त ॾींदा, अल्लाह हाफ़िज़।